हेलो दोस्तों, स्वागत बराबर एसएस भोजपुरी न्यूज में। दोस्त, अगर आप हमारे चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी, साथ में बेल आइकन प्रेस करी और हमारे जितना भी खबर आई ये चैनल के माध्यम से भोजपुरी के तमाम छोट पर, तो सबसे पहले आपके मोबाइल पे पहुंची बेल आइकन प्रेस करी और ऑल करी। जी हाँ दोस्त, एक खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह की तरफ से, जौन के गाना आवे वाला बा, अपकमिंग सॉन्ग बा। वो गाना के नाम बा जी पिछला साल लॉकडाउन में रिलीज हुए रहे गाना मीठा मीठा बातें कमरिया, और दूसरा भाग होकर गाना के आवे वाला बा फुल वीडियो सॉन्ग मीठा मीठा बातें कमरिया टू माँ अम्बा फिल्म के चैनल पर, यूट्यूब चैनल पर, और कमिंग सून बा वीडियो सॉन्ग आई फुल। तो बहुत ही बेजोड़ वीडियो एक शूट कइल बा, हो गइल बा, कंप्लीट हो गइल बा। तो आप लोगन माँ अम्बा चैनल पर जरूर देखमी गाना के अपकमिंग सून बा। फर्स्ट लुक अगर आइल बा तो बता देनी है। तो खबर कैसे लगा लाइक करम और चैनल पर बानी तो चैनल को सब्सक्राइब करी। हम मिलते हैं अगला वीडियो के साथ।